फिर से पावर स्टार पवन सिंह के एगो नया गाना जो कि भैया ओटीटी पर छा गइल बा। गाना रिलीज होते लोग के जुबान पर गाना आ गइल बा। जी हाँ, पावर स्टार के गाना पावर स्टार फिल्म के है। जी हाँ, पवन सिंह के एगो नया फिल्म आ रहल बा जौन फिल्म के नाम बा पावर स्टार। जौन फिल्म के गाना है जौन गाना के नाम बा नजर, जो कि टाइम्स म्यूजिक भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज हो गइल बा। डिस्क्रिप्शन में गाना के लिंक भी देले बानी, जहां के आप लोग देखी जा। बहुत ही शानदार गाना बा। 35 लाख से ज्यादा लोग ये गाना के देख लेले बा और तो इंस्टाग्राम पर 38 नंबर पे गाना ट्रेंड भी कर रहल बा। गाना में सच में एगो वाइब बा। जी हाँ, गाना सुनला के बाद दिल खुश हो रहल बा। और जतना भाई के गर्लफ्रेंड बाड़ी ये गाना आप लोग के भेज सकता इंजा। जी हाँ, बहुत ही लाजवाब धमाकेदार शानदार गाना बा और पावर स्टार पवन सिंह के मधुर आवाज ते गाना में चार चांद लगा देले बा। नइखी जा देखले तो जाके देखी जा, सुनी जा। भोजपुरी के एगो बेहतरीन गाना बा। ये गाना के 5 दिन में मात्र 3.5 मिलियन व्यू आइल बा। ऐसे लागल कि ना भाई अच्छा गाना बा। लोगों के बताई भोजपुरी के इतना बढ़िया गाना के आप लोग जाके ज्यादा से ज्यादा प्यार दी जा, आशीर्वाद दी जा अपन। जी हाँ, आप लोग बता दी कि गाना में आप लोग पवन सिंह और अनुपमा यादव के आवाज सुने के मिले। जी हाँ, पवन सिंह उनका के एल्बम में तो गाना गवाते बड़े, अब फिल्मों में भी उनका से गाना गवा रहल बड़े अनुपमा यादव से। अनुपमा यादव की मधुर आवाज एक गाना में सुने के मिली और पवन सिंह और ऋतु सिंह के रोमांटिक परफॉर्मेंस एक गाना में आप लोगों के देखे के मिली। और पावर स्टार पवन सिंह के धमाकेदार मूवी पावर स्टार फिल्म के एक गाना है कि लोगों के खूब ज्यादा पसंद आ रहल बा। यदि आप लोग देख ले बन जा तो आप लोग के गाना कैसा लागल बा अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताइए। और साथ ही साथ ये वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। मिलता नहीं भैया अगला वीडियो में एक नया न्यूज के साथ। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय हिंद, जय भोजपुरी।